रायगढ़ खरसिया ब्लॉक के सुंडका के पायल डनसेना ह 10वीं म 97.33 प्रतिशत ला के मेरिट म सातवां रैंक म अपन स्थान बनाए हे। बता दन के पायल ह प्रज्ञा हायर सेकेंडरी स्कूल सोंडका म पढ़थे अउ ए स्कूल ले हर बछर लइका मन टॉप 10 म जगह बनाथे। पायल संग बातचीत के दौरान पायल ह हमर रिपोर्टर मंगलेश डनसेना ले का कहिस, आवा सुनथन। बहुत अच्छा लागत हे। अच्छा। अब मम्मी पापा के नाम रोशन करा तो बहुत अच्छा लागत हे। मैं मोर मम्मी पापा मन ला, जो मोर टीचर मन पढ़ाइन अउ अच्छा से पढ़ाइन, ओमन सब झन ला श्रेय देना चाहत हूँ मैं। मोला बचपन से अच्छा लागथे गणित विषय। अच्छा, का बने के सपना रखथस? विषय तो गणित में लहा पात हूँ, कंप्यूटर चला पात हूँ, मतलब सॉफ्टवेयर इंजीनियर इसमें। अच्छा।